बाकी क्रिया खा के कहते हैं अगर बियाह करबो जे तार मारो मारो गड़ाई गड़ाई बरात आई तारा मारो में महर खा के मर जाए तू फसबू तार बाबूजी फंसे हैं हां तार माई बियाहवा करे आई तो न फंस हमार बात ध्यान से सुनो सुनो प्यार के ले बाड़ू तो निभाई हो हमारा के दागा मत दे ना ये जान तारा के छोड़ के हम दोसर के उसे कबो शादी ना करें। माई क्रिया माई क्रिया खा के कहता नहीं। हां तोरा माई के क्रिया लड़का कहला दिल लगा के दिल लगी न करी हाँ बाड़ू हमर हमार रही दिल लगा के दिल लगी न करी बाड़ू हमारे हमार रही मंगिया से नुराना लगई हाँ सनम केहू दोसर के लिए हला विचार में रो रो के मर जाई रो रो के मर जाई खाके जहर तहरा मारो में रो रो के मर जाई खाके जहर तहरा मारो में दिल लगा के दिल लगी न करी बाड़ू हमारे हमार रही मंगिया से नुरना सजई हा सनम मंगिया से नुरना सजई हा सनम केहू दोसर के लिए हला विचारों में रो रो के मर जाई रो रो के मर जाई खाके जहर तहरा मारो में मर जाई खाके जहर तहरा मारो में क्या बात है दादी हमारा में एक कुल गाना पछुनु बाबा के बस के बा बाकी रौरा एक दिन में आके धो लेता नहीं बागी जी डर जवाब नहीं थे दोसर कौनो मंडली के बेंजी वाले ना बजाए बबलू तिवारी बाबा प्रधान जी आ फिर हमारा बबलू बाबा के नाम पर 500 रुपया पुरस्कार आयल बाबा के बार बार पढ़ोगी आशीर्वाद के कामना बा सुना हो चाहिए तोहरा के कितना हमारा बतावे ना आवे बस
इतने जानो ये जानू तारा बात केहू ना भावे चाहिए तोहरा के कितना राजा राजा हो। श्रीनिवास मिश्रा बाबा प्रधान पद के प्रत्याशी बानी बिशुनपुरा, बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बानी, हार्दिक हार्दिक प्रणाम बा, जय जयकार बा। चाहिए तोहरा के कितना हमारा बतावे ना आवे फिर हमारा बबलू प्रधान जी और संगे संगे प्रधान संघ अध्यक्ष शाम श्री राजभर जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने, हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। बाकी तोहरा बात ए जानू हमारा कोई दोसर ना तू ही तू जिंदगी हमार बरसा से माला ले ली दिन काटल अनहरिया का खड़ा बड़ा खलनायक लेखा बट सरवा बसा जी बड़ी सुंदर क्लाट बजाई छतो बनावेला छाता बनावेला सरवा छाता तारा दोनों तो लोग हितई बता अपन अकेले करी हम लोग भी अब दोनों जना के हितई बता माइक पर मत करो हो जना हो। हमरा रमेश भैया प्रधान जी मनिकापुर बहुत बहुत रुपया पुरस्कार, हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। महोदय जी बस तू ही ता जिंदगी हमार दिन काटल अजोरिया अधार में रो रो के मर जाए रो रो के मर जाए खाके जहर तहरा मारो रो रो के मर जाए खाके जहर तहरा मारो मुन्ना यादव जी हमारे पुरान संगतिया बालूपुर कस्मा बहुत बहुत रुपया पुरस्कार दे, ठीक ठाक बानी। हमारा सत्येंद्र प्रधान जी प्रधान पद के प्रत्याशी बानी आ हमारे सुभाष यादव जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने, गीत के आखिरी लाइन शशांक शेखर तिवारी जी ब्लॉक प्रमुख बेलहरी हमने के मित्र बानी, बाबा को से पुरस्कार बाबा के पौलगी आशीर्वाद के कामना बा। सुना तू न हम तहर बिनु रहो दुनिया के बातें ही बाता लड्डू बाबा मास्टर साहब पुरस्कार दिले बनी, हार्दिक हार्दिक प्रणाम बा, जय जयकार बा। कमल से देहाती के तोहा से जुड़ल बा ऐसन नाता तू न हम तहरा
दुनिया के बाटे ही पाता कमल से हाथी के ऐसन तोहरा से जुड़ल बनाता। वर्तमान प्रधान हमने के बबलू तिवारी बाबा पुरस्कार दिला बनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा जय जयकार बा। हमारा दीवाना कहे केहू के मिले लाखों हजारों में रो रो के मर जाए रो रो के मर जाए खाके जहर तोहरा